राम राम भाई, सब भाण भाइयां नै हाथ जोड़ के मिट्ठू मान चैनल में आप सबका स्वागत है। सब ठीक होंगे भाई, हम भी सब ठीक हैं। और भाई भगवान तै दुआ करें सब बढ़िया राजी खुशी अपने परिवार में रहो। तो भाई आज या एक कहानी एक बेटी की, बिना माँ की बेटी की। कहानी पूरी सुन ली तो भाई रोण लाग जाओगे, इतनी दुख भरी कहानी है आज यो। अक भाई मैं तो जित भी सुनी है, उड़े भाई मेरे तो आँख्यां का पानी रुक्या ए कोनी। तो भाई ल्याओ थोड़ी सी थमने सुना दूँ भाई। अर भाई वीडियो नै पूरी सुनियो, फिर थम आप पे बता दोगे अक भाई दुख के चीज हो है। भाई एक बेटी के दोनों माँ बाप चले गए, तो भाई वा अपने ताऊ धोरै रहण लागी। उसका ताऊ ले गया उस बेटी नै। उस ताऊ के भी एक बेटी थी, और भाई उसके बेटा ना था पर ताऊ के, एक वा उसकी अर एक या, दोनों होगी भाई, दोनों भाण उड़ै। भाई ताई थी निकम्मी, ताई बहुत ऊत बीरबानी थी उसकी। तो भाई उसने फिर के करया, अपनी बेटी तै तो भाई प्राइवेट स्कूल में दाखला दिवा दिया, अर जो वो भाई की थी उस तै भाई उसने सरकारी स्कूल में दाखला दिवा दिया। बेटी भाई पढ़ण लिखण लाग गई, लेकिन या जो छोरी बिना माँ की थी, या भाई बहुत होशियार थी पढ़ाई में, अर उसने कुछ ना आवा था। उसने सिर्फ दो काम सीख रखे थे, एक लड़ाई अर एक गिरकाणा, इतराणा, फैशन। उसने यो सीख रख्या था और उस तै न्यारा उसने कुछ ना सीख्या था। तो भाई वो ताऊ भी बेचारा दुखी हो गया। तो भाई जो वा बिना माँ की बेटी थी ना, वा भाई घर का सारा तो काम करे, सब तै पहले उठे। अर वो ताऊ इतनी मेर करे भाई उसकी, अपने भाई की छोरी की, बहुत बढ़िया, अपने बालकां तै भी फालतू राखे उस छोरी नै। भाई अपनी बखत तै अपने ताऊ नै चाह पानी दे दे बना कर, भाई ताऊ नहा भी ले, भाई बेटी भी नहा ले, भाई उनकी भी बाट देख लेवे। इतने छोरी घर में उठ के नै झाड़ू पोछा भी कर ले, भाई सब्जी भी काट दे। अर भाई वे माँ बेटी उठे कोनी। तो भाई ताऊ नै भतेरी समझाई, वा छोरी भी समझाई, अर भाई वा अपनी बीरबानी भी समझाई। भाई वा छोरी पढ़ण में भी इतनी होशियार अर भाई घर के काम में भी इतनी होशियार, स्याणी होती आई। बहुत बढ़िया छोरी भाई, जो बिना माँ बाप की बेटी थी वा। जब ताऊ घर में रहता, जब तो भाई उसने वो कुछ ना कहे। अर जब वो ताऊ न्यू न्यू नहीं गाऊंगा ना भाई, अपना काम धंधे पे लिकड़ जा, जब भाई वो के पाछे पड़ जा दोनों माँ बेटी। यहाँ पे इतना गंदा हो रहा है, यहाँ का झाड़ू दे दे, यहाँ का पोछा मार दे, ये कितने कपड़े पड़े। मतलब न्यू है कि उन माँ बेटियां ने उस बेटी का जीना हराम कर दिया। एक दिन भाई वा छोरी रोटी पो, जो बिना माँ की थी वा, अर भाई वे दोनों माँ बेटी रोटी खा। छोरी ने रोटी खा ली, धर के प्लेट, अर भाई उड़े चारपाई बिछ ली, चारपाई पे वा लोट गई। लोट गई बगड़ में, गांव की बात नहीं है, आंगण में। म्हारे तो बगड़ कह दे भाई, ये घणखरे आंगण कहण लाग गए। तो भाई उसने के करया, वो ताऊ ने, वो ताऊ, हाँ, वो ताऊ आ गया। आण के ने बोल्या के, "आ ये तू पड़ी, अर तने रोटी भी खा ली री, छोरी भी गर्मा गर्म खा लेगी, तू बना ले।" भाई छोरी तो पाछे बोली, पहला छोरी की माँ बोली। ने बोली, "या के या बनाण लाग रही, इब ही कद पसीने आए रहे थे, एक और पसीने आवेंगे।" ये वर्ड उसकी ताई के भाई। छोरी बोली, "मेरे पे ना बना पापा, या बनाण तो लाग रही।" कदे भाई वा छोरी, उस छोरी ने जीजी भाण कुछ नहीं कहे भाई, सूधी डायरेक्ट बोले। भाई ताऊ ने इतने पाप सारे, इतने पाप सारे, बहुत इरादे करे ताऊ ने उन माँ बेटियां ने समझाण के, पर भाई वो माँ बेटी नहीं समझी, कति नहीं समझी वे माँ बेटी। तो भाई वो छोरी होगी स्याणी, ताऊ लाग गया भाई छोरा देखण। तो भाई जो भी कोई देखण आवे, वो जिसके माँ ना थी उस छोरी ने पसंद कर ले, और भाई उसने ना करे। बड़े रासी जागे भाई ज्ञानी ने। जो भी कोई आवे वो बिना माँ की ने पसंद कर लेवे। वा बोली उनकी ताई, अक मैं तो पहले अब इसका करूँगी अपने आली का, या बड्डी सै या छोटी सै। तो भाई उसने फिर के करया, बोला, ठीक है, तो इसका कर देंगे। अर भाई वो छोरी का किते भी सूत नहीं बैठे जिसके माँ बाप थे। अर भाई जो भी किते रिश्ते की बात चाले, कोई देखा भाळे की बात आवे, देखण आवे, तो उन्हें वो बिना माँ बाप की ने देखे भाई, अक हम तो इसका रिश्ता ले लेंगे। तो भाई देख भाळ के चले जावां, ना नुक्कर हो जाए भाई। फेर पाछे तो दोनों माँ बेटी उस छोरी की गैल लड़ाई करे। अक तू कुलच्छणी सै, तू अपने माँ बाप ने खागी, ये म्हारे परिवार ने खागी, वो ताऊ ने खागी, मतलब भूंडी बोलने दोनों माँ बेटी उसने। भाई वा छोरी लुक लुक कर रोवे, अर भाई बेचारी रो रो कर ने, अर वा कति सूख वा छोरी। एक दिन भाई वो छोरी ने करड़ी छाती करके ने our new धार ली मन में, अक आज मैं ये बात अपने ताऊ तै कहूँगी, चाहे कुछ भी हो जाओ, चाहे राखो या मन्ने मत राखो। अर इब तो मैं पढ़ भी ली, लिख भी ली, तो मैं अपने पायां पर साल 6 महीने में अपने आप खड़ी हो जाऊँगी। भाई उस छोरी की करा दी उस ताऊ ने MBBS। अर वा जो उस ताऊ की थी, वा गई नाट। अक मैं ना, मेरे तै ना हो MBBS। वो छोरी ने साइंस कर रखी थी। तो भाई उसने, उन्हें तो मना कर दी, वो जिसका माँ ना थी, उसने भाई हाँ कर ली। तो भाई वो उन छोरी ने कर ली MBBS। अर भाई फिर उस दिन वो कहानी होते हुए, होते, होते, होते बड़ी बात बध गई। वा छोरी चली गई भाई घेर में अपने ताऊ धोरै। उड़ै जाकर ने भाई वा छोरी रोण लाग गई। वो ताऊ बोल्या, अक जीजी के बात? अक ताऊ, इब लग तो मन्ने बहुत बर्दाश्त कर ली री, मेरे पे बर्दाश्त ना होवे। अक बेटी बात तो बता। उस तरह तो मन्ने सारी चीज़ां का, सारी बातां का बेरा है भाई, घर में के चाल रहा है बेटा, तेरी साथ किसा व्यवहार कर रहे सैं ये। तो भाई उस बेटी ने और उस ताऊ के आगे सारी बात बता दी। अक ताऊ ये बात सै, और आज ताई ने वा छोरी माँ कही करती। अक माँ ने भी मेरे तै आज न्यू न्यू कह दी, और जीजी तो कह के बोल ले, इस बात कदे मेरा ना नाम ले, ना कदे मन्ने भाण जीजी कुछ ना कह के बोल ले, वो तो मन्ने न्यू बोल ले। तो भाई न्यू कहते कहते भाई वो छोरी ने अर ताऊ तै सारी कहानी बता दी। भाई ताऊ आया घरां, सांझ ने वा बुढ़िया बोली, रोटी खा ले। वा ताई बोली, ताऊ ने बोला, ना, हम ना खां रोटी। क्यों, के हो गया? इन्हें सिखा दिया होगा। छोरी के ब्याही वा ताई बोली, बोली, ना, इसने तो ना सिखाया, पर मैं तन्ने रोज देखूं सूं माँ बेटियां ने। मेरी छोरा देखते देखते मेरे दोनों पायां की जूती टूट गई। पर मन्ने आज लग इसके हिसाब का छोरा नहीं पाया। जो भी कोई आवे सै, वो ही छोरी ने पसंद करे सै। ई में गुण सै, तेरी ने बोलण का भी लक्षण कोन्या। अर मेरा तो ना इस घर तै कति जी टूट गया। अर मैं तो इब आड़ै रहना ही ना चाहता। भाई न्यू कह के ताऊ बिना ए रोटी खाए अर जाके घेर में लोट गया। घेर में लोट गया तो भाई वो ताऊ ने छोरा देख रखा था, वो अपने आली छोरी की ताई। भाई 2 दिन पीछे उनने छोरा वो देखण आणा था। तो वे आगे, आगे तो भाई वे बड़ते ही नहीं बोले कि हम लेंगे ही छोरी का रिश्ता, हम इसका ना लें। अर भाई उननै तो ना वो ताऊ नै कह दी फेर, भाई इसनै पुचकार दो। वा पुचकार दी भाई, जो बिना माँ की थी वा। Our new बोले, हम तो आज ले जाएंगे चुन्नी उढ़ा के। भाई चुन्नी उढ़ा के नै, वो ताऊ नै तो हाथ जोड़ के नै, अर भाई वा उस्से दिन उनकी गेल्यां बेचारी बैठा दी। छोरी नै ब्याहे पाछै ताऊ 3 महीने खाट में तै ना उठ्या। वा इतनी समझदार छोरी थी, अर इतनी पढ़ गई लिख गई, वा ना पढ़ी, उन्नै 12 करके छोड़ दिया ताऊ वाली नै। तो भाई फेर उस छोरी नै भी वे बढ़िया आदमी मिल गए। वे न्यू बोले कि इसनै साइंस तै या एमबीबीएस कर रखी है और हम सरकारी नौकरी की तैयारी करेंगे। छोरी नै भाई दिन रात मेहनत करके नै पेपर पाड़ दिया और छोरी का नंबर आ गया सरकारी नौकरी में। आज वो छोरी एम्स हॉस्पिटल में लाख रुपये तनख्वाह लिए है। इसी बेटी भगवान सब नै दे। अर जो वा दूसरी थी, वा ब्याही आखिर में फेर एक जमींदार कै, अक ले इसनै तो जमींदारी मैं दूंगा ही, मैं इनकी माँ बेटियां की ऐंठ काढूंगा। वो ताऊ भी पक्का लिकड़्या, लेकिन जैसे को तैसा, जो जिसा करेगा उसा भरेगा जरूर एक दिन। करके राजी हो लिया, ताई भी अर वा छोरी भी, लेकिन वो करया धरया उसके आगे आ गया उड़ै ही। फेर भाई न्यू होता होता वा भी ब्याह दी जमींदारां कै। रोवै खेत में लेके खड़ी दराती, भैंस्यां धोरै खड़ी होकर रोवै, झाड़ू पोछा करती खड़ी होकर रोवै। तो भाई या किसकी बिगाड़ी ओड़? माँ की। सब तै बड़ी गलती माँ की। सिखाया क्यों ना अपनी बेटी तै घर का काम? तन्नै सारी जिंदगी सिखाए तै बैर विरोध, तो वो काम थोड़ी करेगी, वो तो बैर विरोध बरतेगी। तो भाई यो फर्क हो है अपनी बेटी में अर दूसरे की बेटी में। अर भाई अब मैं तो न्यू कहूँ, भगवान माँ बाप तै किसे के भी नहीं जा भाई। इतना भूंडा दुख देख्या उस छोरी नै भाई, अक जिसकी कोई हद नहीं। ताऊ भी ना रह्या फेर उड़ै, उन्नै दूसरी नै ब्याह कै नै, वो ताऊ भी जा कै नै, अर वो भाई की छोरी नै बढ़िया दिल्ली में मकान बणा रख्या, अर अपने ताऊ के हाथां सेवा कर रही है। अर वो बुढ़िया की आज भी वा इसी बिरान माटी हो रही है गाम में ही। उननै वा छोरी छोड़ दी, छोरी पड़ी है माँ धोरै। इब हांडैं दोनों माँ बेटी दुनिया कै दिहाड़ी कमावती, दिहाड़ी करती। या एक माँ की बिगाड़ी ओड़ औलाद थी या। अगर माँ दोनों बेटियां नै एक नजर तै देखै ना, तो उस टाइम पे दोनों कती अणसमझ थी। जिस बल ढालती, उस बल ढल जाती वा। लेकिन बिगाड़ी ओड़ तो माँ की, सुधरै कड़े तै। तो चलो भाई, मैं ये वीडियो नै करूँ सूं आड़ै एंड। अर भाई, मेरी वीडियो अच्छी लागै तो भाई वीडियो नै लाइक, हाइप, शेयर अर सब्सक्राइब जरूर करियो भाई। थारा एक सब्सक्राइबर मेरी तै बहुत अनमोल है। थारे सपोर्ट की, थारे प्यार की मन्नै बहुत ज़रूरत है। थारे बिना अड़ै मेरा कुछ नहीं है सोशल मीडिया पे। तो भाई, ये वीडियो नै करूँ सूं मैं अड़ै बंद। सब भाण भाइयां नै मेरी हाथ जोड़ के नै और